न तो यहाँ के हमारे गुरुजी इतना अपना जीवन में परिश्रम कोइले बने। बाप रे बाप, देखो तनी जे मोए कपार के बार झड़ गई, लेकिन राउर बार उजर नहीं खे होत का। कहते जे गुरुजी रे बरवा करिया बा, बरवा हो करिया होई दादा होइए नहीं खे तकर में से आधावा नहीं खे आधावा बा तू तो हरे खाती छोड़ल बहुत ना ना इनका खाते काहे के ना भगवान सिपाही ना चनिया खाते छोड़ले बना। अगर जंतर बना के पहन ली तो सुंदर पुत्र कर जन्म ली, कहियो सुंदर ब्यास हो जाए बूढ़ा ब्यास। बहुत सुंदर बना हमर भैया तो जे ढेर दिन पर देखनी है नया नाच हई नाच तो ठीक लागल हो, लेकिन है एगो नया मेरा और हई नाच देखत नहीं है कहिया ले बहुत सुंदर। जब हे तरी कोई नहीं है अच्छा लागल है। पुरान भइला बस कनी का कलकार धनियो हो जाला तब वो गरीब रहे। हां वो धनियो हो जाएगी तब वो गरीब रहे। हां जी काहे से इनाम चाहे पुरस्कार लेवे वाला हां के हाथ नीचे ही रहे, रहेला देवे वाला के हाथ ऊपर रहे। रहेला। हां जी तो हमरा कहे के मतलब जे माई हां के कृपा महान हो, आइए प्रमाण में देवे कहले है जे से कलाकार लोग कुछ ना रहे, धोती ना रहे, कुर्ता ना रहे, साइकिल ना रहे, मोटरसाइकिल ना रहे। आज कई करोड़ की गाड़ी पर लोग चढ़ता, बहुत ही सुंदर व्यवस्था। हां तू अपना के कला है हां तो हमरा ठीक ना लागल। ना हमरा के कही तो हां हमनी को रैंक में रही जा। हां जाना रैंक में पूरा पतंग काट काट रोज गरु भैंस के खियावल जाए। हां बाकी तू तोहर बाबूजी नौकरी रहे कर, हां जी तार चाचा भी नौकरी में रहे आसाम पुलिस में। हां कौन चीज कमी रहता है आ तू कहतर जो हमहू गरीब रहे, पागल कहीं तोहर जात गरीब हो सकता है। अरे एगो तहलो छत पर प्याज बो के काट कटोरा में बोके सतो पकेती हो ये सब गलती कहता है, अपना के मत कहो। हां हमने के कुल आदमी के कहो सकता घर के रहेंगे। हां अपना के कहतर बताइयो घरी के पुलिस में नौकरी करतो बताई तो आ ओकरा घर जाने जे सकता दिन दिन हट हमनी के घरे के नौकरी चाकरी में रहबे ना। हां झूठ बोलता रही जनी खेती की रहती में दियारा क्षेत्र के आदमी कबो कबो सुखार पड़ जाए हां तो जानी जे ओ साल बियाह शादी रुक जाए, जो असो अनाज नहीं खबन बियाह शादी ना हो। हां आ धन से केहू के पेट आज तक दुनिया में केहू के भरल बा ना हमारा के 5 लाख दे दे तो पेट हमार भरी ना हिनकरा के अपन मैं कमाई दे दे तब इनकर भरी पेट ना। बाप रे बाप, जब 35 बरिस का नहीं गला से पेट ना भरल अब भरी ना भरी ना आई रौरा से के कह देल कि हमर जाति गरीब ना होला। हां सुने हमर बात, गरीबी जात में ना होला, ना हर एक वर्ग में गरीबी बे विचार कर हमारा बात पर। गरीबी जात देखे तब गरीबी कोनो जात ना देखे ना हैं। अच्छा जकरा खेत रही हां 20 बीघा आ 40 बीघा उ छत पर प्याज बोई, सठिया जकरा खेत रही जकरा भूमि रही हां उ छत पर बोई प्याज ना बोई प्याज। छोड़ी दिमाग रांची जाए जो हो गइल बा। असली तरावा सब है, ये धरती का राजा है, ये धरती का राजा तरावा सब है। हां अभी बिहार में सर्वे हो रहा, बिहार में 39% भूमि हां यही लोग के पास है बा। वाह 39% धरती हां यही लोग के पास है बा। हां लेकिन तब वो लोग के पेट भरे वाला बा वाह भरी ना जकरा के जमीन रही उ छत पर गोभी बोई प्याज बोई। अरे राम राम।